संसार रचून कितलींच केली विस्मिता मातयेचो खंय मनीस रचलो मानतात व्हडां ल्हाना देवाचे पदवेन रचलेली मोगाचे पोरचे कोण जाय दिता सोजा म्हणटा सुमार मेवना सुनामीचो उगडास कोता दोळ्यांनी भरून दुकां बिरां कुरचूर चुऱ्यांचो हो दीस इतिहासाक बरोवन उरलो उगडासाचो श्रीलंका इंडिया थायलंड इंडोनेशिया त्या भायर साबार देशान एक जापानाचो आवची दर्यान त्या बुयकाम जावन जीव गेलो इनोसेंट लोकांचो ओजारांच्या ओजारांनी बागोयना सोगलीं मागण्यांन सदांच उगडास करुया तांचो लाखांनी पोरजा ह्या वायट विघ्नाक सांपडो मन गेली मिनटां भितर कितलींच भुरगीं माय बाय नासलेलीं जालीं तांचें आख्खें जिवीत भर भावाक उणी म्हण घरकाराक उणी बायल थोड्यांची फामील कोंबार वेता थंय दुखाची जोर जाणा जावचो वारो उदका फुडें कोणाचो चलना पावू आमच्या नशिबान जें बरयलां केन्नाच कोणाचें सांगोंक जावचें ना मा देखून देवाच्या आपोण्याक थोयार राव केन्ना मरण तें येयीत आमचो घात पेल्याचे गोरजे आकांताक तूं पाव सोडून दी वायट कर्तुबाची वाट विघ्नां आमचेर कसलीं येयीत पासून जाल्यार फुडो कोर काळजान दवरून भावा मोदोर मारीत एक एक राष्ट्राचे ओपार दिसता सोबोस्काय जोण एकलो दुसऱ्याक चोरून मारून एकठांव गोंता गिरेस्काय दिसान दीस आमच्या मोदी नवे खावस घडटात कोणूची दिना तांचेर घेवूंक उपाय एकामेकाचे पाड घालतात दोळ्यांचेर हाडून साय देवो सांभावार उणें जायत वेता केन्ना पुरी जातेली आस मनशाची धर्माचे वडील चिंतनांनी घुसपल्यात वावुरता सेवा करूंक पोरजेची संवसारान व्हडले जाणार शिकणार आसून खंय आसा सांग हुशारकाय तांची देवाचो गुट म्हणटात फकत देव जाणा गरज आमच्या मागण्याची सुनामी वसले कावस पयस करूंक भाव भयणां आमकां गरज आमच्या मागण्याची